नवाबशाह में ख़बरवासा शिरकई पिया शहीद बेनज़ीर भुट्टो यूनिवर्सिटी ॿीहर जंग जो मैदान बणिजी वई। शागिर्दनि तरफ़ां हलंदड़ पर्चा रोके रमज़ान पात कराइण तां छिकताण पैदा थी आहे। शहीद बेनज़ीर भुट्टो यूनिवर्सिटी में छिकताण थी आहे। शागिर्दनि मेन गेट के ताला लगाए छॾिया। एहतजाज ख़त्म करण लाइ पुलिस क्रैकडाउन कयो आहे, जंहिं दौरान चकरियूं थियूं। हलंदड़ पेपर कैंसिल करे रमज़ान पात कराए वञनि, ॿी सूरत में एहतजाज जारी रहंदो, शागिर्दनि पारां चयो वियो। नवाबशाह में ख़बरवासा शिरकई पिया शहीद बेनज़ीर भुट्टो यूनिवर्सिटी ॿीहर जंग जो मैदान बणिजी वई। शागिर्दनि तरफ़ां हलंदड़ पर्चा रोके रमज़ान पात कराइण तां छिकताण पैदा थी आहे। शहीद बेनज़ीर भुट्टो यूनिवर्सिटी में छिकताण थी आहे। वाक़िआ आगाही पिया त शागिर्दनि मेन गेट के ताला लगाए छॾिया। एहतजाज ख़त्म करण लाइ पुलिस क्रैकडाउन कयो आहे, जंहिं दौरान चकरियूं थियूं। हलंदड़ पेपर कैंसिल करे रमज़ान पात कराए वञनि, ॿी सूरत में एहतजाज जारी रहंदो, शागिर्दनि पारां चयो वियो। शहीद बेनज़ीर भुट्टो यूनिवर्सिटी ॿीहर जंग जो मैदान बणिजी वई। अवां खे ख़बर ॾियूं पिया शागिर्दनि तरफ़ां हलंदड़ पर्चा रोके रमज़ान पात कराइण तां छिकताण पैदा थी आहे। तफ़सील मलकंदासीं ब्यूरो चीफ नवाबशाह इम्तियाज़ कीरियो खां। जी इम्तियाज़, आगे कजो। जी बिल्कुल, तव्हांखे ॿुधायूं त कुछ ॾींहंनि खां शहीद बेनज़ीर भुट्टो यूनिवर्सिटी सबू जंहिंखे चयो वञे पियो, उन यूनिवर्सिटी में गुज़िरियल केतिरनि ॾींहंनि खां शागिर्दनि जे ॿिनि ग्रुपनि में झड़पूं हलियूं, झेड़ा थिया। जंहिंखां पोइ अॼु जेको आहे सो कुझु शागिर्दनि जो हिकिड़ो जेको ग्रुप हुयो उहो अंदरि यूनिवर्सिटी में दाख़िल थियो, छाकाणि त यूनिवर्सिटी इंतिज़ामिया तक़रीबन 14 शागिर्दनि खे यूनिवर्सिटी अंदरि दाख़िला ते पाबंदी हई ऐं उनखां पोइ उहो जेको ग्रुप हुयो उहो अंदरि पहुता शागिर्द ऐं उन्हनि जो चवणु हुयो, उन्हनि मीडिया सां ॻाल्हायो त हुननि चयो त असां जेके पेपर थी रहिया आहिनि इहे असां इंतिज़ामिया यूनिवर्सिटी इंतिज़ामिया खे चऊं था त इहे जेके रमज़ान महीने खां बाद में ईद खां पोइ पेपर वरिता वञनि, जंहिंखां पोइ इंतिज़ामिया असांजी हिकु बि नथी ॿुधे। उनखां पोइ हिननि छा कयो, शागिर्दनि जेको मेन गेट आहे यूनिवर्सिटी जो उनखे पंहिंजा ताला हणी यूनिवर्सिटी खे बंदि कयो वियो, जॾहिं त इंतिज़ामिया जे चवण ते काफ़ी सारी तइदाद में पुलिस पहुती ऐं पुलिस गेट जे ॿाहिरि ऐं शागिर्द अंदरि हिननि में ॻाल्हियूं थियूं। ॻाल्हियुनि जो नतीजा इहे निकिता त पुलिस पारां फायरिंग कई वई ऐं जंहिंखां पोइ शागिर्दनि जेको आहे सो यूनिवर्सिटी जे अंदरि भञिड़ा शुरू करे छॾी ऐं हवाई फायरिंग जे नतीजे में शागिर्दनि यूनिवर्सिटी अंदरि तमामु घणो नुक़सानु कयो आहे। ऐं हिन वक़्तु बि तव्हांखे ॿुधायूं त यूनिवर्सिटी में शागिर्दनि ऐं पुलिस में चकरियूं हलंदड़ आहिनि। जी महिरबानी, वाजी इम्तियाज़ आगाह करण लाइ।